ठाकुर गिरधारी लाल हो। ई गांव में सबसे अमीर हम बनी। इसे हमरा के लोग ठाकुर गिरधारी लाल सेठ कहला। एगो हमार लड़का बा जगह नाम है रघु। रघु के भेजले बानी हम पटना पढ़ाई करेला। आप पटना में पढ़ाई करते रहे। आप परीक्षा दे के फोन करे रहले कि बाबूजी अब परीक्षा खत्म हो गई बा, हम घर आवेल बानी, ना हो तो स्टेशन में कोनो गाड़ी भेज दी। आइए हमार नौकर बा जगह नाम है बिचंडिया। जब भी हमें बने तो बिचंडिया के नाम देखने अच्छा हम लगा उतने बिचंडिया के। बिचंडिया बिचंडी कहाँ बारे रे? अरे बिचंडिया पहले माइक सही कर ले। हेलो तोरा के हम बार बार समझाला बानी कि प्रणाम आगे से करेला, तब जब आइले तब हमरा प्रणाम पाछे से करेला। काका तनी लंबा टोपी रहल कह हमर बुझाइल कि हे ही मुंह घूमल बा। अच्छा टोपिया का हटवा गिर गेलो ऐसे तोरा देखाई ना देला। देखी पहल का गलती बात हम माफ करता नहीं। काका सुन जी आज बड़ा खुश दिखाई देता रहो। का बात बा काका काहे खुशी बोलला? सबनी कि पटना से रघु के फोन आए रहे अच्छा अच्छा कि बाबूजी अब परीक्षा खत्म हो गइल बा, हम घरे आवतनी। ए रघु भैया हाँ फोन तार काका हो रघु भैया छोटी चूकी रहलन तबे के देखल हली हम। हाँ अब तो बड़का चूका हो गइल होखी। अरे बड़का का बड़का चुका काहे कहत रहा? मने लमहर हो गइल होखी। देखो कार कर हाँ। उनका तार फोन आई रहे अच्छा अच्छा कि बाबूजी स्टेशन में कोनो सवारी भेज दे। देखो कार कर गैरेज से गाड़ी निकाल ले अच्छा, अच्छा। और दौड़ा जो स्टेशन पर बबुआ रघु के बुला के ले आओ। काका कौन स्टेशन में उतरे के कहले बारे? कौन? हाँ अरे गोपालगंज। गोपालगंज। हाँ। ए चलता नी काका बोलोरो ले जाता नी। हाँ लेके आओ। ठीक बा ठीक बा ठीक बा। हेलो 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 हाँ तो हम चलतानी अपना रघु भैया के बोलावेला। पता ना कहाँ बारे कहाँ भेंट होई उनकरा से। बाकी ठाकुर साहब कहले बारन कि गोपालगंज स्टेशन में खोज ली है। निकलतानी हम क्या बताइए भैया, देखिए ना हमारा नाम रघु है। हम 10 साल से पटना पढ़ाई करते रही। आज हमारी पढ़ाई पूरा हो गई और हम बहुत खुश बानी। क्या कि हम घर जा रहे बानी। बाबूजी के पास कॉल की कहले रही कि बाबूजी हमके स्टेशन में बुलाए खातिर केहू के भेज दे। और स्टेशन में तो हम आगल बानी, पता ना बाबूजी के करा भेजल बड़े। अच्छा तब तक ले चल के थोड़ी देर इंतजार कर। हाय देखा था गोपालगंज स्टेशन में चल आईली। गाड़ी आईली आके चल गई बा। सारा यात्री है ये खड़ा बा। बुझाता कि लोग के बाद में सवारी मिली। रघु भैया कहाँ बारे चल के देखा तानी गाड़ी भैया पता ना कहाँ निकल गईले कहाँ ना। हो रघु भैया हो तोर दिखाई ना देला रे। अनहरी आइल बड़ा। हम आन रही आइल बानी। ए जंगी आन हो जेबा कह देतानी। साला एगो तो अपने साला सवेरे से माथा में टेंशन बा। रघु भैया के खोजत खोजत हमर हालत खराब बा। का? तू अपन रघु भैया खोजत रहा? हाँ। अरे हमहू केहू के खोजत बानी। ए त खोजा खोजा भैया खोजा। ए! ओ रघु भैया हो। ए! अच्छा तू बताव तू केकर आदमी हला? हम सेठ मऊ गाड़ी लाल के आदमी हनी। ए ना ना गिरधारी लाल गिरधारी लाल। गिरधारी लाल। हां हां हां। रे तो तू जो अपन रघु भैया खोजत रहा ना, अच्छा तू केहू ना हम बानी। रघु भैया ए रघु भैया हाँ बोल। ई त लमहर हो गइल बाड़ा हो। कह रे बेहुदा? ना ना काका कहले रहलन जे हमार लइका जहां होई तहां दिया खानी जरत होई। एही से बतिहारवा देखत रहनी कि वो आ गइल बा का। चुप। कौन चीज लेके आइल बड़े? बोलोरो लेके आइल बा। बोलोरो लेके? हां हां अच्छा ठीक बा चल। आवा आजा आजा भैया काका
रघु भैया तू यही जग ठहरा, हम तारा बाबूजी के बुला के ले आवत तानी। कैसा हे सरप्राइज देवे के बाद काका हो कहाँ रघु से भेंट भइल ह? रघु से भेंट भइल लेके आ गई ह। तो कहाँ बड़े रघु? बाहर बड़े अच्छा बुलाओ बुलाओ बुलाओ। समाचार उठा। आज कितना खुशी की बात बा रघु भैया कि आज हमारा रघु पटना से पढ़ाई करके आ रहल बा। आज वर्षों बाद उनका से दू बात हुई, आपन मन के बात हम उनका से कहब। बाबूजी प्रणाम बाबूजी। खुश रह खुश रह। अच्छा बताओ रघु, तहार पढ़ाई के समाचार कैसे रहल? बाबूजी हमार पढ़ाई लिखाई फर्स्ट क्लास के रहा। फर्स्ट क्लास। परीक्षा में का पास भइला हो? बाबूजी जब हमारे एग्जाम रहे ना ओमे हम फर्स्ट डिवीजन से भी पास हो गए। वाह रघु वाह, आखिर बेटा के कहला हमार रे कहला हमार नाम के रोशन जरूर करबा। अरे बिचनिया सुन, रघु ता परीक्षा में फर्स्ट डिवीजन से पास हो गइल बा। पास हो गए हां आखिर बेटा के कर हले बेटा के कर हले। अरे बेटा हमार हले एगो कार तब वर्षों बाद आइल बारे। आज रघु घरे एगो काम कर, अपना साथे ले जो आ हमरा जितना फार्म बा खेत बाड़ी में। हाँ सब दिखा दे, लेकिन अब पोखरा और मत ले जाइए। अच्छा ठीक बा ठीक बानू? देखा के आओ। जा काका जा आराम कर। रघु भैया अरे कह रे ठाकुर काका कहलन ह जितना जमीन जायदाद खेत बाड़ी बा हमरा सब रघु के घुमा घुमा के देखला दीह। तो चल हमने चल के देख लहल जा, एमे देरी कौन बात के? जाए के कहाँ बा हो? रे बेहुदा जाए के ना तो देखे कैसे, बताओ कैसे पता चले? हे इजक से है ना जितना धन खेती लौकता सब तोरा बापे के ह ना पिताजी के। भैया आवा चलल जाओ अपना पोखरा और। रे पोखरा और का करे ए रे? पोखरा में नहाल जाई, दरे पर मंदिर बा ओइ जग पूजा पाठ कर लवल रे जाई। बेहुदा नहाल जी गंदा पानी में तो तबीयत खराब हो जाए। गंदा नंबर से फ्रेश पानी बा। फ्रेश बा। अच्छा चल चल आवा लेहन आ जाइबो का? कहाँ जाएगा पानी ले हमने क्या जो? आज हमने के जानते हो कहाँ जाएगा बा? जौन अपने गांव के ठाकुर साहब बाड़े उनके रे बहुत बड़ा पोखरा बा। हाँ अच्छा ये जाएगा बा का? हाँ सब ये वहाँ निकला कि ना? मंजू नहीं खियाओ। मंजू ने खिलाऊगा ये छोड़ की रे मंजू के बाद ए मंजू दीदी, मंजू दीदी, ए मंजू दीदी, हाय कहाँ के चुनरी लेके का ए मंजू हाँ दीदी पानी लेहन आ जाइबो का? जाएम ना दीदी, लेकिन पानी ले कहाँ जाएगा बा? कहाँ जाएगा बा? हाँ तारे इतना मालूम नहीं कि कहाँ जाएगा बा? ना दीदी हमके पता नहीं खे। जौन अपने गांव के ठाकुर साहब बाड़े हाँ उनके रे बहुत बड़ा पोखरा बा हाँ और पास में बहुत बड़ा बगीचा भी बा। हाँ दीदी सुनले बानी बगीचा में बहुत फल बाटे। बहुत फल बहुत आम बा सही और बहुत में? अमरूद बा अच्छा दीदी और बहुत बड़ा केरा के बागवान भी बा। सही में? हाँ अच्छा सही ठीक में। बाटे चले के जल्दी, ठीक बा चला। नहीं तो पूरा फल सब पाके गिर जाई।